ए कमल भाई, अरे उठ तो, काय, काबर रोवत आवत हस जी? इतना बढ़िया कार्यक्रम चलत, काबर रोवत आवत हस? अभी बने नाच के भैया भीतरी में गे हों। हाँ। घर ले फोन आ गे, दाई ह मर गे कइसे भैया। अरे यार, अरे यार, ओ भाई, ले कोई बात नहीं भैया, आए हे तेला जाए ल लगथे। सियाना अपन आही तहन कब रेंग देथे पता नहीं चले, तो चिंता मत कर, दिल देखे दे। पूरा यहाँ से लेके वहाँ तक, अउ जिहाँ तक आँखी जात हे, तिहाँ तक हमर बहिनी मन बइठे, दाई मन बइठे, हाँ, हाँ। नारी शक्ति बइठे हे। त कइसे करों? इही मन ल अपन दाई मान भाई। अच्छा, मतलब वो डोकरी दाई मर गे, का हो गे, मन दाई बरोबर हे। दाई समान हे। पाँव परत हँव दाई हो। वो हाथ खुशी रह कइसे। ये देख। अच्छा बात हे, बने बात हे। हाँ, देखे भाई, कोनो ल खुशी देना काम आगे ना। काकर बाई ल दबा के रखथस? कैसे आनी बानी मारती है वो? अच्छा, ते आनी बानी गोठियाबे त मैं नी मारहूँ तोला? मैं कहाँ आनी बानी गोठियाई? त का कहत रहेस? काकर बाई ल देखे ल जाथस? मैं वो अपन बाई ल बतात रहिस ना भाई। जात हँव महूँ सरपंच घर। काबर? बनाए बर। हट, हट। मोर रहत ले सरपंच ल बनाबे। आहा, राशन कार्ड बनाए ल जाहूँ। अइसे बोल ना, बने असन। आनी बानी बोलथस तहूँ हा। ए बता, हाँ? अतका बड़ बाजार होय, मेला होइस हे, हाँ? ते मोर बर खिनवा ले हस? बिहाव म 4 साल हो गे, तोला कहीं नहीं दे हों मतलब। का ले हस? 4 साल में कुछ नहीं दे हों। नहीं। दो झन लइका दे देवों, का चाहिए? कोई लेवई हरे? तो? कहीं गहना गुठा ले हस मोर बर? मतलब आज तक तोर बर कुछ नहीं ले हों? कुछ नहीं ले हस। कुछ नहीं ले हों? हाँ, हाँ, कुछ नहीं। कान के कहाँ के? मोर मइके के। ये गला के? मोर मइके के। ये मुड़ी में पहिने ते? मोर मइके के। ये ब्लाउज? मोर मइके के। ये साड़ी? मोर मइके के। ये करधन? मोर मइके के। ये पैर पट्टी? मोर मइके के। ये चूड़ी? मोर मइके के। अउ दू झन लइका? मोर के। तभे कहा साले काबर मोर चेहरा में नहीं दिखे कहिके। अइसन नहीं केहेंव भैया। हाँ बहिनी, ले राखी बांध दे। तहूँ आनी बानी गोठ ला गोठियाथस। बने त कहत हों। अउ टूरी नी बात पूछे तेला बता हस ते ह। कालीच बता हों। कब बता हस? मैं नहीं सुने हों। वाह, कालीच बता हों गा के निबंध। हाँ ले बता मोला। आय? बता। वो नहीं बताइस? नहीं बताइस हे। मतलब मैं बताऊं? हाँ। गाय is the mother, गोल्लर is the father. गाय is the mother, गोल्लर is the father, बछिया is the sister, बछरू is the brother. गाय के पीला को बछिया कहते हैं। बछिया दो प्रकार का होता है। हाँ। एक बछिया जो टूरी लोगन होता है। अच्छा। और एक बछरू जो टूरा लोगन होता है और बड़ा हो गली गली में भुकारता है। तोरे कस। हाँ, ले छेक ले। अच्छा, जब देखो तब छेक ले, छेक ले करथस। हमेशा ते मोला पूछथस, मैं पूछों? हाँ, ले पूछ। पक्का? हाँ। हैं? हाँ। ते केवटिन। हाँ। मैं केवट के जात। हाँ। है ना? ठीक? ते केवटिन, मैं केवट। अइसन कौन सा मछली है जो पानी में नहीं तौरे, बता। सबो मछली तौरथे। आय? सबो मछली तौरथे। तौरथे ना बहिनी हो, सबो मछली हा। ओ दे। सबो मछली तौरथे। हाँ। मरे मछली उफलही तौरही। अच्छा, एक ठन अउ चीज बता। घर के बात है। हाँ। घर में खाना कोन रांधथे? मैं बनाथों। अउ बर्तन ला कोन मांजथे? ते मांजथस। हट! बीच में मत पूछे कर ना। त मत पूछे कर ना, तहूँ ह घर के बात ला। इसने घर के बात ला बीच में गोठियाथस। अच्छा। अच्छा, एक ठन सवाल बता। हाँ। अइसन कौन सा साग है जेम टमाटर नहीं डाले? सबो साग में डारथे केहेंव का? पूछ ले। सबो साग में डारथे ना बहिनी हो? ओ दे। सबो साग में? हाँ। अमारी भाजी में तोर दाई डालथे। एक ठन अउ सवाल। का सवाल है? हैं? धरती बड़े शेषनाग। शेषनाग। शेषनाग बड़े हे, काबर शंकर जी के गला म पड़े हे? शंकर जी बड़े हे। शंकर जी बड़े हे, काबर पर्वत में खड़े हे? पर्वत बड़े। पर्वत बड़े हे, काबर हनुमान जी के हाथ में पड़े हे? हनुमान जी बड़े। हनुमान जी बड़े हे, काबर रामचंद्र के गोड़ में पड़े हे? रामचंद्र जी बड़े। रामचंद्र जी बड़े हे, काबर सीता मैया के पाछू में पड़े हे? सीता मैया बड़े। सुन, ना सीता बड़े, ना राम, ना हनुमान, जो पी खा के रोड में पड़े ते सबले बड़े भगवान। तभे जाथस ओ डहन पिए बर। पिएंगे तभे तो मातेंगे बे। हाँ, तोर असन बड़ा। तभे कहिथे। हाँ। भांग मांगे मीठर संगी, अउ गांजा मांगे घी, अउ दरुहा मांगे जूता, रोगहा मन पड़े पी। समझे ना? अउ अच्छा, कुछ है? सुन ना, हाँ? तेतका गाना, प्यार मोहब्बत वाले गाना लिखे हूँ कहत रहे। तोर बर? हाँ? अरे भयंकर टाइप के। कैसन वाले बताबे? हैं? हाँ। सुनबे? हाँ। वाले गाना सुने हस? का वाले गाना? फिल्म गुलाम। हाँ। ए सुन सुना आती का खंडाला। हाँ। तेला छत्तीसगढ़िया म तोर बर बना हँव। कइसे? हैं? कइसे? सुनबे? हाँ। ए आती क्या बकरी कोती। गलत गा रहे हो यार। अच्छा सुन, हाँ, ऐ सुन। ऐ सुना ना। आती क्या बखरी कोती। ऐ क्या करूं आके मैं बखरी कोती। अरे भाटा तोड़ेंगे, बरबट्टी तोड़ेंगे, संघरा रांध में खाएंगे, और क्या? ये कोई गाना है? का? बने प्यार वाले कहा। प्यार वाले? हाँ। वइसने नइ कहितेस। सुनबे? हाँ। सुनावत हँव गा, तहूँ सुनबे। धीरे धीरे प्यार को बढ़ाना है। अच्छा। पैठू खुसरी जाना है। पैसा के रहत ले घुमाना है। पैसा खतम भाई, घर को लौट जाना है। चल भाग, ये कोई गाना है? आनी बानी गाना गाथस ते। लिखइया मन के गलती है ना। त? हैं? एक ठन गाना है, दिल में तुझे बिठाकर, रोगहा साले दिल में बइठही त बाँचही त मरही बता। हैं? ओकर ले भयानक छत्तीसगढ़िया गाना है। हाँ। पता ले जा रे, पता दे जा रे गाड़ी वाला, तोर बाप के नौकर हे, फोकट में लेगही, पैसा देबे हर कोई लेगही। ओकर ले अउ खतरनाक एक ठन गाना। का गाना? सुबह से लेके शाम तक, शाम से लेके रात तक, रात से लेके सुबह तक सिर्फ प्यार करो। तो हगना मुतना कब करोगे? हैं? एकदम गुरमेटा जाओगे, पोंडा नहीं छोड़ोगे। भइगे, भइगे, रहन दे, मोला नहीं सुनना है तोर गाना वाना। चल भीतरी में जा। ते जा भीतरी में। अच्छा, मतलब ते टूरा मन ला देखबे? त ते टूरी मन ला देखबे? मोर बात छोड़ ना बे, मोर बात दूसरा है। हाँ, तोर असन चेपटा ल कोन देखही? अरे चेपटा नहीं बोले। त का बोलों? दिल को क्या देखती हो, भीतरी में खुसर के देखो। ते जाबे त नहीं जास? ते जाबे त नहीं जास? नहीं जास? नहीं जाऊँ। नहीं जास। नहीं, मैं जात हूँ। ऐसे डरा के रखता हूँ। त संगवारी हो, एक बार जोरदार आप अपन बर ताली बजा दो, काबर बहुत दिन के बाद ऐसे प्रेम मोहब्बत में ऐसे पब्लिक मिलिस हे, आप मन के प्रेम व्यवहार बहुत प्यार से मिलत हे हमन ला। हमन यहाँ सुबह 10-11 बजे आ गे रहेन। भगवान कसम, ये गांव में हमन ला कोई चीज के कमी नहीं होइस। खाना पीना हर चीज के फुल व्यवस्था रहिस। जितना हमर युवा भाई मन हे, एकदम से हमन ला ऐसे लगिस कि ये मन अलग हे, अपनापन। और सरपंच जी के भी बहुत बहुत धन्यवाद, जे गांव में हमन ला प्रोग्राम करे के मौका दिस। तो एक बार आप अपन बर और आप सरपंच जी बर एक बार जोरदार ताली बजाओ। धन्यवाद। लीजिए, पुनः गीत और संगीत आपके बीच हम पेश करते हैं।